रे बा। तमार एकर एकर नामी कर दो, एकर महाराज लोक। तरी काय करा, छेता रे बा। हा। ये भजनेबद्दल। अरे वा। गुरुजी काय? छ रे याडीर गिदेम। जे छेचा पुस्तकेमा। छ मार याडीर मस्तकेमा। छ मार दादीर मस्तकेमा। शाबास। जन मार दादी सेवा भायान गिदे माई बलाई। हा वा। सुंदर वर्णन किदी। अरे। काय केलं मालम? काय? सेवा भाया बोले आबळ गरजा। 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 ए सेवा भाया बोले आबळ गरजा। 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 होता जगदंबा बोले बीज कलकत। मारो गोरूर बीमारी होतो सरकत। मारो गोरूर बीमारी होतो सरकत। अरे भाई वा। ये भजनेबद्दल गयाबाई उल्हास चव्हाण भटसावंगी तांडा। हा, ये मार नाने सामती। कोणी भटसावंगी से मार काकी दादीच बा। हा, बरोबर छे। से नाव की काय को? हा, विदु सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। सायरीबाई वर्दी। हा, ये याडी सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। हाव याडी, लखन दे दो नी। अरे वा। क्रॅक मार मिळून। हा, लिस्ट दे दो। हा, मध्ये मन दशक बोललो तो दशक कमी जास्त। हा, केलागी मार दादी केलागी। हाव रे। सेवा भाया बोले आभाळ गरजच। शाबास। जगदंबा बोले वीज कडकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। मन आब कळो बा। हाव। ये कशेन पिसार दे रे जको। कशेन दे रे महाराज? बाबा केला कोण भीक मांगे महाराज देसारोस काय? पिसार काहीच करायचे मग। पिसार रपिया लेनी, फक्त 10, 4, 8, हायशे। ए! हाव। 10 दो या कोई। मग पिसार काही गरज। कोई 4 आटो दो। मन पको भीक कोई चावल दो, गहू दो, जार दो। हा, वसो चाय नी रे। हाव नी। म्हणजे धेरे तो वसो काही छे, कोणी कोणी धेर मध्ये दिने जोको। हा, हा। हा। कोणी कोणी तम। ये भजनेबद्दल नाम केदो नी। मीराबाई, मीराबाई राठोड, ये बापूर, ये याडी छोरी, मग नाम केदो कळच। ह्या ये याडी छोरी इंदु समजा 51 रुपया। शालू राठोड बाई, ये याडीर पोती, इदु समजा 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। शाबास। मार दादी गिदे माई केलागी। हाव रे। सेवा भाया बोले आभाळ गरजाचा। हा। जगदंबा बोले वीज कडकचा। अरे गोरूर बीमारी होटो सरकचा। आंगेर ओळीम केलागी। अरे। जेता भाया बोले आभाळ गरजाचा। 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 होता सावका बोले वीज कडकचा। अरे गोरूर बीमारी होतो सरकचा। अरे गोरूर बीमारी होतो सरकचा। हा, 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 हा। केलागी दादी। हाव। काय आचो वर्णन किदी। अरे वा वा। म्हणजे पेनारी डोकरी येती जोशी बा। हावनी, हावनी, हावनी। डेपडा प्रमा डेपडा पर्या। डेपडा प्रमा हो। हाव। हा। पेना डोकरी म्हणजे असो डेपडा प्रमा। अरे वा। गीत लेवा गीत पेनारी। हावनी, हावनी। आबेरी काय गीत लच काय? हा, लचनी, आबेरी गीत लचनी। एवढं हेगो काय तू? हा। गीत मीत काय लेनी। हा, हा। गाना खपकावस। गाना खपकावस आपण। गीत छेनी। अब गाना खपकाय तो कोण खपकाय? हाव। अब गाना कोण लेरो? कुणसो? पण गाना कोण लेरो? हाव, कोण लेरो? अब एखादी बिचारी छोरी आमेली है, वाया गया, नवीन नवीन हेमेली है। हा। अब छोरी एखादी ही है। हा। छोरी लेव करे देरो। उंदून लेरो। वो एखादी सिरियल देखा तो सिरियल माई लेवच। अरे वा, तार सरीक हुड्या हनुमान बेटे जो वो लेरो। हा, इथून काय आहे नी बा? हे हनुमान बेटे जो हुड्या ये। पण डोकरीन काय गरज भडा? हावनी। गाना लेरो। अरे वा वा। होई गाना। हा। ढिलो, ढिलो, ढिलो। हा, हो, होईल, होईल। गाणं असे निकळ गेच केरोच बा मग। डोकरी उठून झपकाय वेतो ना। हा। हा। तू काय चमकरो छी काय? ए। मग छुन्या एवढा मोठो। हावनी। हा, होय। घणो मोठो छी तू। दी तीन गदरी पकडन मेले तरी। ए। हा, म्हणजे चमक मतलब काय डर छेच आता। छेनी, छेनी। ये बा। बेटर सोकल से मार काकी दादीच बा। तू रेप काय डरच काय मन? हा। हावनी। ये से मार काकी दादी मन काय डरच आता? काय लेवा देवा छेचा। ये से मार काकी दादी। ए, पुरे तार कुठे पड जाव सो। चोटीच लागेली, हा। हा। कोनी? ये काकी दादी जे मग काका दादाच काय डर छे बा मना। हा, बरोबर छे। हा, मग केलागी मार दादी। वा, वा, वा। आगेर वळीम केलागी। हा, हा। जेता भाया बोले आभाळ गरजच। शाबास। सामका बोले वीज कडकच। हा, मारे गोरूर बीमारी होटो सरकच। का कोनी सरकी? हा, सरकच रे। वोन सरकणू लागच बा। शाबास, बरोबर। जेता भाया नाम काय बरक्या छेचा। ए। वो अग्निम तप कराळो जेता भाया। अरे वा। वो सती सामकी याडी। हा। मालकेर सेवा कीदी सेवा। जसो बोले वसो बोल वच। हा। हा। आपण स्वतः या अनुसार बोले वीज कडकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। ए अनुसार बोले वीज कडकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। अरे भाई वा। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। ए सेवा भाया बोले आभाळ गरजच। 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 जग बोले वीज कडकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। जग बोले वीज कडकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। म्हणजे का केरोच मग? हा बरे। वो सेवा भाया कार्य करगो बा। करगो, करगो। सेवा भाया कार्य करगो। करन चलेगो। तीन गुणेरो वाजा शिकागो। हा बरे। गोरमाटीन तीन वाजा गिजा काय कोनी मालम येतो। काय मालम रांगाडी। पण सेवा भाया तीन गुणेरो वाजा शिकागो। शिकागो, शिकागो, करन वो वाजा पेट भर रे आपण। करन वो सेवा भायान वंदन किदे। अरे वा, वा, वा। जेता भायान वंदन किदे। हा। वो सामकी याडीन वंदन किदे बा। शाबास। का की नाम करन चले गयो। हावनी, हावनी। हा? हा। अब केनी पण वंदन करायचं काय? हावनी, कु करताय? अब कतराक न लोक मर जारे आहे ना। हा, बरोबर छे नी। अब कतराक न लोक मर जारे, वोर नाम लाचा काय अब? वा, हा। कतराक न मरगे पेले। हा, हा, लेतोय नी, नी। अब येर बादे वो जेता भायार बादे माय, सामकी याडीर बादे कोईच कोनी गे काय ऊपर स्वर्गेन। हा। भक्कम छे। हावनी। पण उंदूर नाम का लानी? कशेन लिया? कार्य करेन चाव। अरे वा। काहीतरी कार्य करेरो। वो कार्य करन चले गे। हावा। करन उंदूर गुणगान गाते। करन ओर नाम आबा अमर वेगोच। हा, बरोबर छे। वोर कीर्ती आपण गारेचा। वा, वा, वा। सती सामकी याडी मालकेर सेवा करन चले गी। हा। अब से महाराज आदाचन याडी उंदून कच बा। हाओ। मालकेर सेवा करेरो, मालकेर सेवा करेरो। मालकेर सेवा करो या। करेन चाय। हवा, मालक कसोय रो पण सेवा करो। मालक तमारो देव छ। खरो देव छ मालक। पती तमारो देव छ, तम उंदुरी देवी छो। अरे वा, वा, वा। हा बा। मालक कतेती आय दो या अंगाडी पाणी रडो, डोई पगे परन पगू पडो। ये हसरीच रे। कशेन हासे महाराज, देव छ नी वो। कोनी, वो काय केरी मालम काय? हा। बेटा, मालक कसं देरचा आजकाल सेवा करेन। पण तमेन केदू जाडियो। हा। मालक भली कानी कसोय रे। हा, पण तमारो पती देव छ। पण तमारो पती देव छ। शाबास। अब तमेन सोपी वात केदू छु। हा बा। अब एखादी बाई मालक, केरी बाई मालक जर घरे भाती पिले पाणी आतोय घर। अरे वा। कोण काहीच कोनी केर। काहीच केर छे। गचप घरे मलिया। घरे महादेरो। बाजे बसारेरो। बसार देरो। तमी उंदूर एकडी बेस जाय। हा, एकडी कोपरान बेस जायरो। बाजे वोर सोबत एकडी बेस जायरो। मालकेन चिटकन बेस जायरो कोपरान। मिठो दाग बोलेरो ना। मिठो दाग बोलेरो। कनायस कोनी कडी बोलेरो। होट पण हाले देर छे वतरा दमेती बोलेरो। मिठो दाग बोलेरो। अरे वा वा। पण काय केरो मालक? हा। वोर कन बेस जायरो। अरे वा। वोर दाढीन हात लगायरो। हा, माथे हात फेरेरो। मिठो बोले केरो दाढीन हात लगावं लागत। हा, मुचकाड मसळेरो हानो आना दे। वोर दाढीन हात लगायरो। हा। आणि वोन केरो। हा। पिंट्यार बाबा। पिंट्या। ए सोन्यार बाबा। ए सोन्यार बाबा। तू हानू का करी? गोल्यार बाबा। ए बबलूर बाबा। हाओ। हाओ। हा भाऊ, खर वात। हानू केरो। आणि मिठो बोलेच केवढा कोई मिठो बोलणं लागत। मालक छ नी? हा। हा। अब कतराई मनास केवढा आछे दिन मनावं लागत। अरे वा, वा, वा। आपण जर वो सोबत आछे रहो तो वी आछो रच। हा। हा वनी। हा। वो दाढीन हात लगायरो। दाढीन हात लगायरो। वोन केरो। केरो। पिंट्यार बाबा। ए बंटीर बाबा। ए सोन्यार बाबा। सोन्यार बाबा। तू हानू का करीच? ए फंट्यार बाबा। हानू केरो। तू का करीच? हा। दारू पियेन मत आतो जो। मत आतो जो। भार लोक काही कच। चार लोकूम इज्जत छ आपण। मन मारीची, घरेर भार दबाईची। चार लोकूम रमेन जाऊ तू जणी माई मन मुंडो कोनी काढे तर। हाव। हा, नी पिंट्यार बाबा। मिठो बोलेरो। हा। वी आचो माल रे। हा, नी पिंट्यार बाबा बोले। ऊ कसेन कडी बोले? हा। अब ये अतरा आचो माल बोली करे, ऊ कसेन कडी बोले? ए, कडी कसेन बोले हो? वी मिठो बोलच। हा। पण एकच मिठो बोलच। हा, हा। एकू काय कच मालम छ। अरे वा वा। तार हाते म आजी मररी छु। सवारी मररी छु। आणि तू जर तार बापेरो पेटेरो हिस। तो मारन धका। बापेर पेटे के बडा का कमी मारे काय रे? हाय काहीच करीन बडा। दी तीन फासवाडी फ्रॅक्चर करच नी हूँ। हा? तीन फासवाडी करच। खर वात। हा, बरोबर छे। मिठो रे छे। हा। आचो माल रे आचोच जावच। बरे वा। कारण याडीर नामे रोज कार्यक्रम छ। सवारती पप्पार नाम बंट्याच पाळला को याडी होतो। पिंट्या। पण वसो काई मग, पण मिठो बोलेरो। हा रे, हा रे। का की आपण मिठो रे, पण उई आंगेरो मिठो रच। हा, बरोबर। अब तम जर केला के तू बापेरो हिस तो मारन दिसाड। हा, हा। बापेरो के बरा, हाय काय करीन फासाडी गिसाडी तोड नाकच। हा, बरोबर, हा। जे आकारेम रेरो। वा, वा, वा। कारण याडी नामेरो कार्यक्रम आज 12वी कार्यक्रम, सवार 13वी कार्यक्रम। अरे वा, वा, वा। सार रात नामदान चालेरो, ओर नामेरो सवार अन्नदान छ। शाबास। कारण सेवा भाया प्रार्थना के, ए सेवा भाया, ये याडीर आत्मा तारकन आईच। अरे वा, वा, वा। याडीर आत्मा चिरकान शांती मळे द। ना जागा द। एन पुनस मनक्या जन्म मळे द। होटो आजाय द। आवळे गोळे जमीन लायच करन प्रार्थना करू छु। अरे वा। चालू कार्यक्रम सुरुवात करू छु। वा, वा, वा। भजन काय केवचा? हा। तो दिसुनी दिस माडी हवेली, ए मारी नायक राणी। हा, हा, हा। तो दिसुनी दिस माडी हवेली ए। शाबास। मारी नायकण याडी। वा, वा, वा। राम सीता सरीकी वेती जोडी ए। हा, कु वेगी ताळा तोडी। कुण किदो ताळा तोडी। शाबास। बंद वेगी घरेरी कवाडी। अरे वा, वा। मग काय केलं तू? अरे। तो दिसुनी दिस माडी हवेली ए, मारी नायकण याडी। राम सीता सरीकी वेती जोडी ए, कुण किदो ताळा तोडी। हा, हा, हा। ए 11वे महिना, ए 11 तारीख, तिसरे महिना, 2026 साले में काळ केरो काळ दिनो याडी नदी। जना 11 तारीख वेती बा। हाव। 11 तारीख वेती। अरे वा वा। तिसरो महिना वेतो। हा। 2026वो साल। शाबास। जन वार बुधवार वेतो बा। अरे वा वा। याडी छोडन चलेगी। हाव रे, हाव। याडी छोडन चलेगी, पूर्ण घरदार आंघोळो। हा, हा। नाती पोत सेन छोडन चलेगी बा। अरे वा वा। पूर्ण घरदार सुनो करगी। हा, शाबास। एकळा चलेगी जो कोई मनक्या होटो आयनी बा। आयनी, आयनी रे। आपण जर लाखेती पिसा देवेन दिने, हा बा। करोडती दिने। अरे वा। आणि वन जर केला गे भगवान, हा। ये अतरा पिसा लेला, वा, वा, वा। पण याडीन होटो दे दे। हा बरी। अब दच काही होटो? देनी रे। देनी। कोनी? का की जन्म एका मळे, बार बार मळे। मळेनी, मळेनी। जन्म बार बार मळेनी। शाबास। कोई कोई कच सात जन्म मळच। हा, हा, हा। कतरा जन्म? सात। अब बेन मळते ये, मग कोणी केरो सात जन्म मळेनी। मळे रे। अब मग काय स्वतः जाणता दिटो कोणी, ऊपर जाता मग काय क्यो कोनी? वा। मळते ये। हा, बरी। बेन दादा, हा। तोन तार लारे जन्मेरो काय ध्यान आवच काय? हेडी। आवच काय? चालू रो नंगेरोज काय कळ रो कोणी तो कोणी। का आवच? हा, बरी। आणि जुनं प्रेम आतो येते रोज काय? जाणे रो काय कळ्यावं? हा, लारे जन्मेरो काही ध्यान आयनी। चालू रो नंगेरो कळ रो कोणी तो कोणी। पण फायदो काय छे, लारे जन्मेवर ध्यान छे जातो। हा। आणि लारे जन्मेवर तो घरमा आपण कालीन काय खाते जो ध्यान छे भडा। छेनी, छेनी रे भडा। हा? हा, बरी। विचार करन चालेरो जन्म अतरा आचो माल मळो छा। हा। आचो माल रेन चले जायचा। शाबास। हे बापून ये याडीन ती छिचाबर येते बा। अरे वा। वो माहिती एक छोरा स्वर्गवासी वेगो। वेगो, वेगो। हा? हा। अब म्हणजे मग के दुसतं मी ना। वा, वा। आपण जन्म देखो जन्म। हा रे। जन्म सिरियल नंबर तिरच। हा, सिरियल तिरच। सिरियल नंबर तिरच। पण मरण आडम दिडम। पण मरण आडम दिडम। शाबास। अभी याडी पहिले जो बेटा चले गो। हा रे। कतरा मरण आडम दिडम। वा, वा, वा। का केलो तू? का रे? तो दिसुनी दिस माडी हवेली, माडी राम सीता सारखी वेती। एका बेटा सुखी परिवार। तू घरदार। मा केरो छू। हा। अब मनक्या जाईन चाय। हा बरे। आता रे कोईच कोनी आय। वा, वा। कोईच कोनी आय। हा बरे। जायरो पण वसो कीर्ती करन जायरो। शाबास। कलम लगायरो कलम। हा, हा। कलम आस लगायरो। हा। कलम कनाई जलम जलम ना खुटेनी चाय। खुटेनी, खुटे। वा, वा। सेवा भायान प्रार्थना कीदे। हाव नी, बरोबर। सेवा भाया आवच। आवच। जेता भाया आव। आवच, आवच। रामराया आव। जरूर आवच। पण याडी वशीच आवच। हाव नी। अब छिच्या वरून जर तम आचे वळण लगाय, आहा, तो आवच। हाव नी। नाही काय आव? आवच नी। आणूच लागत। वळण आचो लगाव नी, जरूर आवच। मग का केरो छू? अरे वा। जना सेवा भाया वो धर्मणी याडी पेटे मेतो। हा बरे। जन धर्मणी याडी बाटी करतो ना देवेर नाम लेव। शाबास। झाडण करतो ना देवेर नाम लेव। हा, हा। हा? वा, वा, वा। बाटी करतो ना देवेर नाम ल। पाणी भरतो ना देवेर नाम ल। हाव नी? वा, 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 वा। आब कता देवेर नाम ल। आब देवेर नाम लेती मुंडो सुकावस बा। वा, बरोबर छे। ये याडी काई करे मालम छे? काई करे? आचो माल आटो वसळ नाकी। वसळे गौरो आटो। वसळ नाकी। अरे वा वा। आटो वसळ नाकी, तवा चुलीप मेल दिये। मेल दिये। तवा गरम हे दिये। हाव रे। तवा रेकडी बेस जाय। हाव। आणि मुंडे मा ठपकारा तंबाखू भरी। अरे वा वा। एवढी भरे नी दे। हाव। एवढी कोनी बी मग। आपणी एवढी वात। हमारी एवढी, हमारी एवढी। एवढी मत के। हाव। हाव। हमारी एवढी काय करत मालम छे? एवढी पिसा गिसा परले नाही, परत खुन खुन मार घेतो। उदे घे। हाव। पण ते हमारी एवढी वात करू मग। हाव रे। गरज के इजुकडे हात घाले असते छे। हा, बरोबर छे। हाव। हा। काय करे मालम? काही? आचो माल आटो वसळ नाके। हाव रे। तवान चुलीप मेल दिये। मेले। तवान गरम हे दिये। शाबास। तवा रेकडी बेसगी। हाव। मुंडे मा ठपकारा तंबाखू भरलिये। भरलिये। अब तवा तो गरम छ। गरम छ नी। अब तंबाखू खाई के बडा मुंडे मा काहीतरी पाणी आवच। आवच, आवच। जन तवार उचेन थुकी। हा, परेन थुकी। जन तवा वाज चिरी री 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 री। रे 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 रे। काही सेवा भाया आय वाळ? को आहे? हाय आवाज काय? तवार उचेन थुके को आहे? आहे नी। आहे नी, नी। जन सेवा भाया पेटे मेतो जन वो याडी धर्म आचोच पदार्थ खादी। हाव रे। आचोच काम किदी। आचो, आचो खादी। बोलतो आचोच बोली। हाव रे। आबेर काय खायर पदार्थ आचोच काय? एवढी। ये याडी काय करे मालम? हा, हा। छोरा जर पेटेम रो। अरे वा। याडी गोल्या खाये। गोल्या खाये। खासलेट सुंगिये। पेट्रोल सुंगिये। काही सेवा भाया वाळो? तू आहे हानू। म्हणजे काय केरोच मग मालम? हाव। अब गोल्या खायेती काय फायदोच गोल्या खायेती? काय होत महाराज? गोल्या खायेती काय फायदो कोण केदोस तुम्ही? कोनी महाराज? अब देखो ही मारो दादाच। ई दादा। देखो दादा। अरे वा। कतरा गोरो पान। अरे वा, ई दादा। प्युअर कोल्यार असर मेलो। थोडं युट्यूबवर फोकस करून चाल रोज। येरी वेळेस डोकरी काय किदी कस मालम? हा, हा। वो डोकरा तो कोई खेते मांगा नागर कसन डोकरी लागला धुडे ढिगाळ खाव कस। अरे वा, वा, अब वा। दुसर दादा काय तिथे मार। हा, हा। गोरे पानच। हा, वा। पण एकच या वो बापू। ई डोकरा ढिगाळ काढ्या वावर। हा। हा, हा। ही दुसरं निकळो, ही काळ लगावून निकळो जी। हा, हो। ही घोळ घाली असं ही। वा, वा। मग काय केरोच? का रे? कलम लगायचा। हा, कलम। असो झाड लगायचा। आचो लगाव नी। आणि मेन वात केदूच मा। वा, वा, वा। आचो माल रेन चले जायचा। शाबास। सासू बोडी आची रेरो, जठाणी दरवाणी आची रेरो। आची रो या। आणि मेन वात म्हणजे याडी बापेर सेवा करेरो। अरे वा, वा। का की याडी बाप तमार देव छा। हा, वा। काय केरोचू? हा। याडी बाप का लागच काडी। शाबास। याडी हा, हा। बाप का लागच काडी नायक बापू। याडी बाप का लागच काडी रे। भजनेबद्दल किशन रामसिंग राठोड, वडसावंगी तांडा। हा? हा, ये याडीर भाईचा, याडीर आत्मा चिरकाल शांती मळी चाय करी इंदू सामती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। नंदू राठोड, राहणार उड्डी, इंदू सामती 21 रुपया सप्रेम धन्यवाद। सुरेश चव्हाण। हा, ये याडीरो पोतो, इंदू सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, वा, वा। अतरा भजन।